जय श्री श्याम। सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ के राम राम। और आज है रामनवमी की शुभकामनाएं सब नै। देख ल्यो कितनी बखत डेयरी में जाण लाग रहे हाँ। और सबका मेरे चैनल पर स्वागत है। यारे प्यारे रिश्तेदार, सबका स्वागत है मेरे चैनल पे। और सब भगवान बढ़िया तरिया राखै सब नै। हम माँ बेटा चाल पड़े हैं डेयरी की ओर। देख ल्यो, सुनसान रास्ता है और वो तो 5 मिनट का राह है बस। 5 मिनट में डेयरी में जा ल्यां हाँ। पर कती घुप्प अंधेरा, 4:45 बज रहे थे। दूध आले फिर भी आए पाए, माँ बेटा गए तो दो तीन तो लेके जा लिए थे, यो तीसरे नंबर का है। इब के बोल्या, "बाला, अब तो जल्दी आने लगी।" मैं कहा, "हाँ अंकल, इब जल्दी आया करांगे, तावले आया करांगे।" मैं कहा, "वारी कुछ नहीं, अपना तो काम धंधा पे बखत आना चाहिए।" और यो मेरी बिल्ली देख ल्यो, सारै बैठी है बाल्टी के, और कती न्यू कसूती रखवाल करे है, इतना फड़का रहा है इसके कुत्त्यां का। अर वो बंदा बच्चा बांधण लाग रहा है, इसी फुर्ती तै काम करे है। अर इब लिकड़या दिन, अंकित चाल पड़या अपनी बसंती नै ठा के दूध देण। तैयार हो लिया है, दूध खातर घाल दिया सारी डोलियां में दूध। या डोली भूल गए थे, अक या डोली भूल गया तो वा ओट में रह गई थी, भूल गया। मैं कहा, "ठा ले, चोखा याद आगी।" इब करे थारे तै बाय बाय। अभी चल्या दूध लेके, जान लग रहा है मेरा बेटा। इब थारा दूध लेके आओगा, दूध पियो, गर्मा गर्म चाय बना के पियो दूध की। बस यो दूध बच गया, एक जना रह रहा 3.5 किलो का, वो थोड़ा आया करे लेट, लेट आ जाएगा, धर दिया करूँ ऊपर दिन में ठा के। या हेल भर राखी गोस्यां की, या ले जाऊंगी ऊपर। ये बंद्यां नै राशन पानी घाल दिया है हौदियां में। अरे बड़े बड़े सारे काटड़ू बेच दिए हैं, वे छोटे छोटे रह गए हैं। काटड़े कटिया कई बेच दिए। सारी भैंस इब आराम फरमावे हैं। दूध गया इनका लिकड़, आराम तै बैठेंगी भी ये। 10 बजे तै ही बंदे अपना खाना दाना और सो बैठ और फिर अपने लागेंगे इन्हें नवाण। ये काटड़ू देख लो, इनका न्यारा कमरा है एक। इब ये छोटे छोटे रह गए, बड़े बड़े गए बिक। इब धर दी मन्नै चाय ऊपर आके, गर्मा गर्म चाय, दूध में पत्ती गेरया करां, पानी की हम चाय बनाते नहीं। डेयरी का के फायदा अगर चाय में पानी गेर के पिया तै। पाइया दूध में पत्ती गेरया करां, दो कप चाय बन जा बस। अर थोड़ा हा एक घूंट तो पानी तो चल गेरया करूँ हूँ, अक थण नहीं पाटे, निखड़ू दूध तो आग पर धरना ही नहीं चाहिए। चाय उबलण लाग रही थी, मैं उबले इतने एक गोसे जचा द्यूँ हूँ। ऊपर छात पे दो तीन हेल ल्या के पाथ ल्यूँ हूँ बस। छात पर रहे सारा दिन घाम, मका सूख जाएंगे, खबात तो थोड़ी होवे है जिन्ने बगत डाण की। फिर मका एक दो हेल पाथूंगी ना, तो भतेरे एक डेढ़ महीना पाथ ल्यूंगी, घाम पड़े है। या उबलण लाग रही है, फिर चाय इब या घालूंगी। मका रंध ली है, कती उबल ली है, काची चाय भाया नहीं करा हमने तो। मेरे तो हो जाया करे सिर में दर्द, जो काची चाय पी लूँ तो। अपने कती पकाया करां चाय, या घाल ली है, इब आ जाओ तम भी पी लो। चाय पी के फिर लागी थी गोबर पाथण। आज तो एक हेल गेरया था, दो तीन हेल तले पाथ दी थी, फिर मैं कहा यो ही पाथ ली ऊपर तो, के मैं तले और के मैं ऊपर। तले भी थोड़ी सी जगह बना राखी है मन्नै, मैं कहा ऊपर के ऊपर रह जाएंगे, तले के तले, नहीं गुजारा हो जाएगा। तगाजा हो तो उन्हें तले तो कट्टा भर ले जा। अर बस डेयरिया में गोबर तक के पाथणा, ठाया अर धरया, ठाया अर धरया। आड़े के में मिलाण जुलाण का है, ठाए के धरने पड़े हैं गोस्टे। अर ये इसे बढ़िया बले, बहुत कम मिल, न्यू कहेंगे लाकड़ी भी ना जले जिसे तेरे गोसे जले। के मैं गोबर में होता तो सही नहीं, अड़ंगाबाजी, रेत माटी सारा पक्का है पक्का। अर या छात बढ़िया है, सारा दिन रहो इस पे घाम। फेर ये पीवै है लाला जी चाय। लाला की वीडियो बनाण लाग रहा था, उसने बेरा नहीं, बेरा पाट्या पाछे तो आया छोह में मुक्तिलाल ने, बंदे ने। अक रहण दे, यो वीडियो में आके राजी कती नहीं होया करे है। फेर भी उसके मारेगा चप्पल ठा के। अक डट जा। फेर हम माँ बेटा बड़े चल पड़े घर की राही, बता, करांगे काम। देख लियो, अंधेरे में गए थे, 150 रुपये पकड़ आया। और 7:30 बजे हैं, 7:30 बजे बक्खर पाटदे हैं सूर्य महाराज। और ये बट्टा भर के ले आई गोस्यां का। और गोस्यां पड़े हैं, फिर बना है, मगर कन्या वन्या बैठावांगे, तो साइड देसी करांगे। आगे फिर माँ बेटा ना आगे। अंकित ने बनाया यो हलवा। मैं कहा, "बेटा, तू हलवा बना, मैं बताती जाऊंगी, मैं और कुछ करूँ हूँ, साइड दे काम हो जाएगा।" यो फिर चने छोंक दिए थे मन्ने, सांझ ने भे के गई थी, और आलू उबाल के बनाई सब्जी, और पूरी तारूंगी, पूरी तारी चूल्हे पे, और खीर बनाई चूल्हे पे, चूल्हे पे धरी है खीर, तार के नहीं ले आई हूँ। और मका पूरी उतरेंगी उड़े साइड साइड। और हलवा भी बन के तैयार हो गया, सारा सौदा ढक ढक धर दिया था। और यो चालू रह गया था, बेरा ही नहीं पाट्या, धर दिया। अंकित ने कही तो थी, "माँ, यो चालू रह गया, तेरा तने बंद ना करया।" ए भाई, मैं कहा, "कोन्या बेरा पाटता, इसा ए दिमाग रह रहा है।" फिर घणा ही काट भी दिया यो, फिर भी रह गया। यो काटना और ना हम तो यो सीखूंगी। सीखना पड़ेगा यो काटना, कई बार गड़बड़ हो गया है। अर न्यू सोचूं सीखूंगी, पर भूल ज्या हूँ। फिर जाके माँ बेटा सड़ासड़ मंडे जाते, पहले तो नहा धोई करी, फिर आलू उबाले, चने उबाले, सांझ ने चने भे के सोई थी। फिर मैं कहा, तड़के ही बढ़िया होए पाऊंगे। नाम ती है चूल्हा लिप्या, चूल्हे पे खीर धरी। फिर इतने आलू उबल गए, अंकित ने आलू उलू छोले, या वीडियो होगी गड़बड़। बस दिमाग का ना रह रहा, इसी एक असड़ पसड़ हो गया है। पर ले चलो, चाल जाएगा काम, 2-3 मिनट की सै या वीडियो लिकड़ जाएगी। फिर अंकित ने न्यू कह दी थी, "9:30 बजे माँ काम कर लिए, खेलण जाऊंगा, तेरा काम करवा दूँ साइड साइड।" काम करवा दे मेरा बेटा, कती ना तो छोरी की जरूरत है, कोई कह दे भाई छोरी कोन्या, तो छोरी आला काम मेरा बेटा कर दे सारा, माँ बेटियां की ढाला सारा काम निपटा देगा। कि मैं बताऊंगी ना, वो ही काम कर देगा। इब बता के करूँ, इब बता के करूँ, मका यो यो कर ले, काम कर लेगा सारा। हंसी मजाक भी करे जागा, छोरी आले नानी म्हारे पे काम करवाओ मेरी माँ। अक बचपन तै ए करामती आई, इब के बेटा नहीं करवावे है। आच्छे मार ना खावे बालक, काम सारा आवे तो। आज पट देसी हलवा बना दिया, और ना तो एक लेके के कर ले। बताई गई, मैं और काम लाग रही थी, और फिर गैल गैल में कहा, यो काम भी हो जाएगा बेटा, बनाने में, काम करने में कोई शर्म ना होती, काम करवा दिया करे गैल। पाछे पूरी भी बिलवाई, सारी कन्या बुलाई, सारियां के आपे ही करया सब कुछ। मैं पूरी तारूं थी। और फिर पड़ोस की छोरी भी आ गई थी, घंटी मैं करवा दूँ फटाफट। फिर ये आ गई थी कन्या, फिर गाय का दूध था कच्चा, यो थाली में घाल दिया था, पानी और कच्चा दूध। फिर आज तो छोरियां की कसूती बूझ हो रही, घणी घणी कसूती, उस घर लिकड़े, उस बड़े अगाऊ खड़े रहे छोरियां लेण ताई, फिर भी बेचारी मिलती नहीं कन्या। इब इनके सारियां के पाँ धोए मेरे बेटे ने। मका सही है बेटा, पाँ धो धो के लिया इनने, पाँ धोने चाहिए कन्या के सब तै पहल्या। अन्नू बतावे थी, तड़के की तो अन्नू हांडे गई मेरे धोरे, दादी के पास जीमूंगी, दादी के पास जीमूंगी। जीमण का टेम और किसे का चली गई बेचारी। फिर मका तेरा राखूं कोन्या, मैं तन्ने जरूर दूंगी तेरा। वा ना आई है तो दूसरे फलसे की कन्या थी। फिर मका चाहे कित्ते की हो भाई, कन्या तो कन्या ही है। सारियां के देख ले, हाथ भी धोवे डाकी, मन्ने तो पाँ ए पाँ कही थी, पर सारियां के हाथ अर पाँ सारी चीज धोई। मका ठीक सै बेटा, ये सब का तिलक करे। अर फेर भावना आ रही थी, मनोज की बेबे, इसका यार की बाहण, पर पड़ोस में भी हैं। भावना ने तागे तुगे बांधे इन छोरियां के, ये सिर के बांधण के भी ल्याई थी। भावना ने फटाफट काम करया और सारा भावना ने घाल घाल के दिया। मका बेटी, पहले भोग लगवा दे। थोड़ा थोड़ा घाल के सारा सौदा अर प्लेट पे धर के दो पूरी अर भोग लगवा दे। फेर भावना ने फटाफट घाल्या। फेर मका अंकित, धरया बेटा, जोत तो मल लगा दी थी। अर इब तू मका प्रसाद ने भोग लगाया माता रानी के। मका एक दो अगला पाछला रही थी, नो तो देख रहे ना जा काम घणा, पहले रह लिया करती बलक ने, अर इब ना रहा जाता जमा भी। फेर कोई ना, अपने माता रानी सब भगवान सै सबका। तो यो लगा दिया था भोग अंकित ने। मका हाथ जोड़िए बेटा, बहुत सुथरे माता रानी आगे। तो अपना फेर यो नारियल बांटूंगी, अर यो जो जल धरया, कलश धरया, यो ठा के छिड़कांगे घर में सारे में। अर मंडगी थी छोरी, छोरियां का ही बहुत सुख हो है, फटाफट गैल आके अंकित के गैल, अर साइड दे छोरियां के घाला मेली जब टपाटप कर दी। हाँ, खेलण जाण का तकाजा था अंकित ने, काम साइड साइड करवा ले, माँ कितना है भी पर खेलण जाण दिए। मका ठीक सै, ऐतवार ने एक दिन खेलण जावे, मका जाया भाई। करे है बालकां गैल बैट बॉल खेलण का लारसा, न्यू कहेगा देही ठीक रही रहवै। माँ देही तो ठीक सै, पर यो जेद तो लिकड़ आया, बाहर का डंगा खा के लिकड़ आया। नाटी जागा, कोन्या खाऊं, कोन्या खाऊं, फेर भी। अर मका एक एक पूरी धर दे, तो या बात तो आज बेरा पाटी है, भावना ने बोली, आंटी, एक एक पूरी नहीं रखी जाती। मका अच्छा, दो दो धरया करे। मका ठीक सै बेटी। मैं ले आई थी इन ताई एक एक थाली, सांझ ने बाजार में तो ले ली थी एक एक थाली, और फेर केले ले आई थी। फेर मका बेटा फ्रूटी लिया एक एक, एक एक केला दे दे। कन्या है बेचारी, कन्या का यो वो है माता रानी का व्रत, इसमें केले वेले भी दिए जावे हैं, देने चाहिए कन्या तै। अर मका एक एक ल्या दे इन तई फ्रूटी, अर खाणा छोड़ के सारी फ्रूटी पीण मंडगी पहले मैं। खाणा पीणा तो ले बेचारी के खावे हैं, फेर यो बस इन्हें मुँह जूठा तो करणा ही पड़े है। न्यू चाह भर भर जावे बालक, आज छोरियां की मजे हो रही कती। अन्नू फेर 1 घंटे पाछा आई ने बोली, दादी, मेरा सामान माँ तेरा सारा सौदा दे आई मैं तेरे घरां। अर न्यू बोली, आज तो मेरे 400 रुपये बन गए। मका अच्छा, आज कन्या की मजे हो रही थी कत्ती। उसमें बड़े और उसमें लिकड़े, सांस नहीं आओ छोरियां ने। इब ये मका बेटा सारी कन्या का आशीर्वाद ले ले, कितना सबका आशीर्वाद लिया। अर इसी सारियां ना आवे, सिर पर धरेंगी सारी हाथ। हो गया, भेज दूँ? आप भी छू लो। एक बता जी मैं थी बाहर जमाऊंगी नीम के तले, फेर मका भाई, फेर यो मन्ने आशीर्वाद लिया थी, तो या छोटी वीडियो बढ़ गई आई समय, इसी बावला काम हो रहा है मेरे पे। एडिट दाऊ ना होती, एक तो कम दिखण लाग गया, एक रात का टेम, सारा दिन धंधा करूँ, टेम नहीं लागता ना। बिचला दिन में तो 2 घंटे लाग जाए है टेम, 2, 2.5, 3 घंटे। फिर हार जा हूँ, फिर पड़ रहूँ खाट में, खाटली में। फिर ये मन्ना रोशन तारी बाहर पूरी। फिर कन्या बैठ ली थी, वा श्यामी एक मेरी, म्हारा आया करे गली में, बुढ़िया है, मका ले, बूढ़ा आदमी का तो और भी घणा धर्म हो है, मका तू भी खा ले। ने बोली, खा आई थी माँ, कोई ना, दो पूरी, सब्जी, हलवा, सारी चीज मको घाल के दे दी थी, माँ खा ले, तेरा ही धर्म लागेगा कन्या के गए। फिर बेचारी बैठ के खा लिया, जो कन्या तो दिया वो इस तो करया दान। बड्डी बूढ़ी लुगाई से। बन रही है। फिर रोशनी तो मका पूरी तरवा दे, फिर रोशनी ने तरवाई पूरी, ज्योति धोवे थी लत्ते। रोशनी कहा ना नाटक कती भी, काम कहूँ ना वो भाज के करेगी, कहेगी ल्या करूँगी। या बुआ आई वारी कती 9:30। और अपना मेल तो रहना चाहिए, आज सारे जगह लेट करवा रहे हैं। बढ़िया है हमने तो। पड़ोसी पहले हैं, रिश्तेदार पाछे सैं। कोई भी काम हो, भाज के या मेरे, मैं इसके, our new चाल्या करे है गाड़ी, अपने चाल ज्यागा मका काम। फटाफट पूरी तार दी इसने, अर मन्ने बेल बेल गेर दी। इन अपनी रोटी पोई थी तीन। इसका 12 बजे से। चूल्हे की इसके भी है, ये मंदिर में भी है, रोड पार भी है। मैं चूल्हा बना दिया है, दोनों टाइम चूल्हे की रोटी पो के खाया कर। इसके भी 12 बजे है। तो या फिर चूल्हे पे पो ले है तीन रोटी अपनी, सुबह शाम तीन तीन। Our new कहे, आराम है बाला मेरे, मका कति सही हो जाएगी, गैस की रोटी खाए तो गैस बने है तेरे। आज वो भी मंदिर में है, ये सारा है सौदा नुकसान करे है। फिर या न्यू बोली, तेल में पूरी तारे है। मका हाँ, तेल में तारूं रोशनी में, हम ना रिफाइंड यूज करया करां। बहू होए ना तो रिफाइंड में तारनी पड़े, मेरी बहू तेल का कोन्या खाया करे। फिर ये मका तो बेचारी सै कोन्या, इब तो अपना तेल चलेगा, और तेल के साथ प्योर सौदा कुछ भी नहीं है। रिफाइंड तो है बहुत खराब चीज। पर एक आधी बार जब तारूं, जब भाई ले आऊं मैं तो मका नहीं तो नहीं खावेगी भाई से उसकी पूरी। उसमें साफ सुथरी पूरी तो सुथरी उतरे है। ये तेल में थोड़ी उसी रह जाए, पर यो तेल बहुत बढ़िया रहा है। और फिर शाम ने रामनवमी थी जणू, फिर शाम ने गई मैं मंदिर में 7 बजे। राम मंदिर है, मोटा पंडित के मंदिर में गई, उड़ै बना रख्या था रामनवमी। फिर न्यू बोल्या दी, सारे मैसेज डाल दिया था व्हाट्सएप पे, अक जिसने दीवे लगाणे हो 7 बजे हाजिर हो जियो, तो मैं रोशनी होए हाजिर उड़ै जाके। और अपना 10-10, 11-11 दीवे ले गए, और वे फिर हमने बात घाली, तेल घाल के लाग रहे थे तैयारी करण। ये घाल दिया इनने तो तेल घाल दिया। ये अंकल जी हैं, ये हमेशा रहा करें। अगर मैं नहीं जाऊंगी तो फिर पंडिताणी को पूछेगा, वो कैमरे वाली नहीं आई। आज भी बता रही थी पंडिताणी, अंकल जी तेरे को बहुत याद करे, कैमरे वाली नहीं आई। मका अच्छा, मेरा कैमरा वाली नाम धर दिया। हाँ, फिर या थाली दे दी थी पंडिताणी ने कि इसमें लगा के लगा दे आंटी जी। मका ले, और यहाँ भी भंडारा था आज, कन्या बैठाई थी इनने भी, नौ के नौ बरती थे पंडित पंडिताणी। तो यहाँ भंडारा था, हमने भी भंडारा भी करया था, थोड़ा खाया पिया था भंडारे में हमने भी। और ये कर दिए थे दीवे तैयार, इब लगावांगे राम दरबार में दीवे। ये पंडिताणी की पंडिताणी बैठी है, अब दूसरा भेष बना रही है, क्यों शाम होगी थी तो अपना ड्रेस तो बदलनी पड़े है। और वीडियो देख्या करो, लाइक करया करो, शेयर करया करो, वीडियो देखते रहना चाहिए। जिसी भी बनाऊँ उसी देख लिया करो, वीडियो बोर मत होया करो। देखियो अच्छी अच्छी तो भगवान की मैं वीडियो बनाऊँ। ये अंकल जी हैं और सब की वीडियो बनाई, और अगली वीडियो में फेर मिलांगे। कल कुछ और नया दिखाऊंगी। और तो कित्ते ल्याऊँ नया, तो बस मेरे पास तो यही चीज़ है, अपने डेयरी का काम, और के काम दिखाऊं। फिर ये पंडिताणी की माँ है, इसको भी बहुत शौक सै वीडियो बनवाने का, बहुत ज़्यादा। न्यू कह के बनवा, बनवा, और बेचारी सारी वीडियो देख्या करे है, इसको अच्छी लगे है मेरी वीडियो, मेरी भाषा। या भाषा भी सबने अच्छी ना लागती। किसी का मन में आ जाए, मन भा जाए तो देखण लाग जा है, और ना तो कई तो कह दे हैं बोली बढ़िया लागे है। माँ चलो, कोई कह दे है बोर हो जावां, हाँ बोर मत होया करो। इसी में अपनापन है, अपना मन खुश रहे, और के लेके जाना है, कुछ नहीं, सब कुछ आड़े रहना है, सब राजी खुशी रहना चाहिए। कोई किसी तै न्यू ना ईर्ष्याबाजी नहीं करनी चाहिए। भगवान के घर है, जाना है सबने, कुछ नहीं लेके जाना है। अपने सुख शांति तै सुथरे ढाल रहो, राजी राजी, सब कुछ आड़े रह जाएगा, कुछ गैल नहीं जाना। फिर भी इंसान मानता नहीं, ये चीज़ जाने है फिर भी नहीं मानता। और इब सब ने है राधे राधे, राम राम।